चल गा, बड़ दिन होगे, घर में पूजा पाठ कराए नइ हों। अब बढ़िया शुभ मुहूर्त घलो निकले हे। महाराज ला वइसे चेता डरे हों, फेर ये हमर घर के पहाटिया टूरा साले कति डहन चल दे हे, दिखत नइ हे गा। अरे माधो, अरे माधो, कहाँ साले एती ओती रात दिन का होगे गा तोला? ते कहाँ गे रेहेस रे? एकदम बोरो बोरो चिल्लाती रहती है। अरे, आज पूजा पाठ कराना हे। हाँ। है ना? नइ जानस ते हा? जानत हों तभे त मैं गाय ल ढील के बछरू ल दुहे ल गे रेहेंव। का केहे? बछरू ल ढीले, बछरू ल बांध के गाय ल ढीले हों गा। अइसे नइ कहस रे, बेवकूफ टाइप के बात करथस। सुन मोर डहन ला। सुना। महाराज बस आने वाला होही। अब ये घर के साफ सफाई, पोछा पानी होहे कि नइ होहे, बता मोला। सबला निरमा म धो डारे हों मैं पूरा। होगे हे ना? त? अच्छा, अउ तोर मालकिन कहाँ गे हे? मालकिन हे? हाँ? ब्यूटी पार्लर गे हे। हाँ? ब्यूटी पार्लर गे हे गा। ब्यूटी पार्लर गे हे? त? काबर रे? काबर जाथे? चूना पोतवाय ल जाथे का? ओहो, अतका सजे ऊपर सजत हे, तभो ले ओकर शौक पूरा नइ होवत रे। नइ होवत हे गा। जल्दी बला के ला तो, ओकर से काम हे मोला। ले मैं जावत हों। अब ये साढ़ू भाई घलो हा, दोनों झन ला जल्दी आहू जी केहे हों, सगा मन सब आही, हाथ बटाय ल लगही कहिके, ओकरो अता पता नइ हे। हेलो। माधो। काय गा? आवत रे। ये तो आगे। का होगे? ते कहाँ गे रेहेस रे चमकुलिया? एती ओती खाली मीट मीट करत हस। मैं ब्यूटी पार्लर गई थी जी। वाह रे ब्यूटी पार्लर वाली, अउ हिंदी मारस वाले हा। त कइसे? त अतका ते सजे ऊपर ले तोला सजावत हों, तेमे तोर शौक पूरा नइ होवत हे। का शौक ला पूरा करे हस, हैं? हैं? का शौक ला पूरा करे हस? त अतका शरीर में तोर मांस ते कहाँ के हरे हा? एमे तो मोर मइके के हरे। वाह रे मइके वाली, सब तोर मइके के हरे। त कइसे? हाँ, मैं कहीं नइ ले हों ना। नहीं। त मोला एक चीज बता ते हा। पूछ। ए पाँव म पैरी पहिने हस ते काकर नाम के हरे? ए तो तोर नाम के हरे जी। मोर नाम के हरे नहीं। अउ कनिहा म करधन पहिने हस ते काकर नाम के? यहू तोर नाम के। अउ गला म गुलबंद पहिने हस ते हा? यहू तोर नाम के। हाँ, अउ माथ म सिंदूर लगा हस ते हा? यहू तोर नाम के का? अरे पगली, त सब मोर नाम के हरे, त तोर नाम के का हरे? बड़ा भारी कहात हस सब मोर मइके कहिके। मोर नाम के का हरे बताओं? बता तो। राशन कार्ड, गैस सिलेंडर। या हाँ, सही बात हे यार, है ना? सब्बो योजना ला भैया मन के नाम में डाल दे रहिस सरकार, लेकिन ऐसे दू ठो योजना हे, ते लइकन मन के नाम में डाल दे, राशन कार्ड अउ गैस सिलेंडर। ओहो, तभे तो कहिथों पगली, का कहिथों बताओं? हाँ। अरे वो गोबर बिनने के बहाना आ जाया करती थी, गोबर बिनने के बहाना आ जाया करती थी, मगर मोहब्बत के दुश्मनों ने इसे गैस सिलेंडर दे दिया, इसे गैस सिलेंडर दे दिया। सुन ना, हाँ। जे जगह हमन ला पूजा पाठ कराना हे ना, हाँ। वो जगह बढ़िया साफ सफाई होहे कि नइ होहे, तेला बता। सुबह करके गे रहेंव। हाँ, जतका महाराज सामान लिखे रहिस, सब आहे कि नइ आहे? सब आगे, कइसे बात हो? हाँ, ले चल, घर डाहन चलते हैं, हाँ। चल। अरे माधव, ओ साढ़ू भाई हा सुबह ले आहूं केहे रिहिस हे, कइसे अभी तक ओकर अता पता नइ हे रे? ओ, मंदिर डहर गे होही गा, नरियर फोड़ के आहूं कहिके। हाँ? मंदिर डहर गे होही नरियर फोड़े बर। अइसे का, फोन लगा के देख तो आवत कि नइ आवत। हाँ ले, मैं देखत हों। ले, ते जा घर, हम काम करबे। साढ़ू, बे साढ़ू। ये दे, अभी सब्बो बछरू कुकुर मन ला खेद के आए हों, फेर कदे कले कुकुर भूकत हे। अरे साले, तोला कुकुर हो, आदमी के भाखा नइ ओळखाय बे। ये ह त आदमी बरोबर लागथे गा। कोन हस गा? खोल ना बे, तब तो देखबे कोन हों तेला। घुच के रह बे, कपार में कल झटक देथे। जल्दी खोल बे। साले तेरे के मेरे। कइसे कहत हस बे? मैं तोला बता रहा हूँ ना, कपार छटक देथे कहिके। साले कपार नइ छटके, तोर हाथ छटकत हे। अइसे? ए, आगे गा तोर साढ़ू। या, जोहार ले साढ़ू भाई। काला जोहार बे? कइसे होगे? ये दे। आते साठ मारा साले ह तोर। अरे, त का करे हे? कपाट ला खोले हो, छटक। अरे, दरवाजा थोड़ा गड़बड़ हे गा। तुंहर मन के इसने मान सम्मान करथों जी, सगा मन ला बला के। ते मोला पहिली ये बता, काली तो शाम के दोनों झन आ जहूँ मियाँ बीबी कहे रहेंव, आज कइसे आथस ते ह? अरे त तोर सारी के सेती ताय। अब आज तहूँ ठिकानादार हस ते ह। लड़बी लइया ताले शरीर ह करत हे तोर। अरे नहीं पिए हों जी, काली पिए रहेंव ते हरे। अरे पिए टाइप नहीं दिखत हे। मैं तोला पहिली बताओं का मंदिर गे कहिके? चल, कोई बात नहीं है। सुन ना, सुन ना गा। हाँ। मोबाइल धरेस कि नहीं धरेस हे? मोबाइल ले बाद में छोड़। हाँ। ते का करवाथस आज घर में? अब एला मैं कइसे बताओं यार? कार्ड एकर घर तक पहुँचाहूँ कि सत्यनारायण हे, भगवान के कथा पूजा हे कहिके, अउ माई पीला सब झन आहू कहिके कार्ड दे हँव, ये मोला पूछत हे, का कराना हे घर में कहा? त अइसने सत्यनारायण पूजा कराथस जी? न साले घर ह लिपा हे, न दुवार लिपा हे। ये कइसे बोलथे यार ये ह? त चिक्कन बहरा गे साले सबो ह। का आदमी हो तुमन साले ला, अइसने करही जी? सुन ना भाई। हाँ, बोल। ये ते दुनियादारी छोड़ यार, ते मोबाइल कोनो धरे होबे ना, महाराज के कोई नंबर रखे होबे, है ना? वो बीरेन शास्त्री महाराज के। वो ढमढमा के? हाँ, वही बीरेन शास्त्री। अरे। ओकर तीर एक कन फोन लगा दे भाई, वो कतका टाइम आही तेला पता कर तो। तोला वो कहे महाराज नहीं मिलिस जी। त कइसे होगे जी वो? उही महाराज मिलिस जी। वाह, वो तो एक नंबर के पढ़थे गा। वो देखा जब तोर घर ला महका दिही जी। हैं? एकदम जोरदार महकाही तोर घर ला। तहूँ लेके गेस का जी तुंहर घर? हाँ, मैं घर लेगे रहेंव जी। देखा ना मैं कइसे महकाही तोर घर ला तेला। हाँ, ले ना चल देख लेथन। कइसे करना हे अभी? फोन लगा महाराज ला बुला जल्दी। ओके। आओ। वीवो। मोला त नोकिया 2100 बरोबर दिखत हे। तो बा, नौकर टाइप से बात कर। वो तो हरन ना गा। उठा ना बा। वाह, महाराज तो देखत हस यार। हेलो। हाँ, हेलो महाराज। हेलो। जेन महाराज ला आप मन फोन करे हव, वो ह अभी बाहिर डहर करत हे। कृपया थोरकन देर बाद गड़बड़ हो जी का रे? अरे, रॉन्ग नंबर लग गे, तइसे लगथे का? आए? ए, बाहिर डहर करत कथे। ते दूसरा दिन लगा दे इसका जी। श्री कृष्ण। हेलो? या, उही महाराज हे, ओकर आवाज में जान डरे। ए, गाना बाजत हे। हाँ, उही छरे, उही छरे। हे नाथ। चल, तैयारी करे मत। नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे एकरे सेती कहे रहेंव। अमारी भाजी झन रांधो, नी सहाय। अमारी भाजी रांध दे, छर्री दर्री भागत हे। ओम गदगद, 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 गदगद। जजमान घर के आवत ले तो रुक जा। ये दाई। थाम न रे, पुराना सियान मन के जादा इमरजेंसी रहिथे, त खखौरी म गोटी ल चपक ले कर रे, चपक के देखो मान जात मान। ए भांची, जात लान दे वो। ओम गदगद, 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 गदगद। ओम गदगद, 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 गदगद। गोटी फेर छटक गे कार। कार छटका छटकाना। ओम गदगद, गदगद। ये, इही घर हरे तइसे लागत हे। ए, झुमुक। अरे आओ न रे जल्दी रे। ए, झुमुक। ए, कोन हस गा? मैं हरों रे। ते हरस? हाँ। हाँ, थोकन घुच के रबे। काबर? कपाट छटक देथे। हाँ? हो। अरे छटकहा कपाट के ले, घुच, घुच, नहीं। जल्दी हर बेटा। ओम गदगद, गदगद। ये दई। फेर गोटी छटक के का रे? आ ना ते चुपचाप चपका रहा। ओम गदगद गदगद। अरे, काय? अइसने दरवाजा ल हेरथव रे? अब वो छटक देथे, तेला हमन काय करन? अरे, बाँच गे, बाँच गे, अभी कटोरी छटक गे रहिस। अइसे का? वो भांची देखत हे, चटनी धरहूँ कहिके। अरे, ओए। कइसे? पूजा पाठ कहाँ? झुमुक कहाँ हे? हाँ, बला तो मालिक। आ तो जा। महाराज आगे का जी? आगे, आगे। या, महाराज, पाँव परत हँव। मैं तोला का करत हँव रे? पाँव परत हँव केहेंव गा। त मैं तोला का करत हँव केहेंव गा? पल्लगी करत हँव केहेंव महाराज। हाँ, त मैं दिल्लगी करत हँव का रे? ये कइसे महाराज, सही मोर साढ़ू कहिथे, सही बात हो जाही का रे? साहेब बंदगी केहेंव महाराज। अइसे कहा ना, चरण बंदगी कहिके। आओ। खुश रहा, आबाद रहा, इहाँ रहा चाहे इलाहाबाद रहा, जिहाँ रहा बेटा तिहाँ बर्बाद रहा। ए वो फदामा, अरे महाराज आगे, जल्दी आ। ओम गदगद गदगद। हाँ, ए पूजा कते कर कर। ए माधव, महाराज के बिछा। हाँ, बैठे बर बिछा ना जी। इमरजेंसी में हँव बेटा। ए महाराज आगे, महाराज साहब। ले देख थमे हमारी भाजी, ओम गदगद गदगद स्वाहा। खुश रहो, खुश रहो। हाँ, कते कर बैठना हे? ए महाराज लगे हे आसन। ले बैठो। ओम गदगद गदगद। एक कन कथा कहत ले शांत हो जा रे। दई, नइ बाँचों का रे। ओम गदगद गदगद। ए झुमुक, थोकन जल्दी जल्दी करो बेटा, समय नइ हे रे, छर्री दर्री हो जाही तइसे लागथे। हाँ महाराज, हो। आ ना बैठो। हाँ, ओम गदगद गदगद, ओम गदगद गदगद। हाँ, पूजा सामग्री लगा बेटा। अरे, ला झन छोड़े, इमरजेंसी वाले। महाराज, पूजा सामग्री मन आहे कि नइ आहे, सब होगे? आय? मंगा, पूजा सामग्री बोले रहेंव ते नइ मंगा जी? नहीं, लाहूँ, लाहूँ। ए सावित्री! मंगाओ, जल्दी मंगाओ। पूजा सामग्री लाबे वो। ओम गदगद गदगद। हाँ, यहाँ, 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 यहाँ। हाँ, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बस, देख ले, देख ले। खुश रहो। ए बेटा झुमुक। हाँ, महाराज। ये कते नोनी हरे गा? ये महाराज? हाँ। ये मोर सारी हरे गा। खुश रहो, खुश रहो। आय? ये मोर सारी हरे। तोर सारी? हाँ। कतिहाँ वाले रे? ये हाँ? हाँ। ये राजिम वाले का। राजिम वाले? हाँ। तभी चमचमावत रे। ओम गदगद गदगद। अच्छा, ले, पूजा सामग्री हे। अरे, ए झुमुक। हाँ महाराज। ये प्रसाद में किसबिन नइ दिखत रे। किसबिन? हाँ। किसबिन नइ कहे महाराज। त का कथे? किसमिस कथे। अरे का? कोनो मिस होय ना, ए महाराज। हाँ। ए महाराज, अबे महाराज, ये तो अरे महाराज। बदनाम, बदमाश घलोक नइ हे। बदमाश नइ कहे गा। का? बादाम कथे। ओहा मोर भाई हरे। त मैं कब केहेंव मोरे कहिके? अरे मोर कहे के मतलब अइसे हे गा। हाँ। कि वो मोर भाई हरे, ते ओला झन देख। अरे भाई, त मैं सब ला देखथंव गा, मैं एक झन ला काबर देखहूँ? महाराज, महाराज, वो बदमाश अउ किसबिन ला दे ना। काबर बता? अरे बड़े भैया, खाली पेट दिमाग की बात नहीं चलती। चल बे, चुपचाप बैठ। मारहूँ लोटा म फेंक के न रे, त साले कटोरी कस मुंह हो जाही। चुपचाप बैठ बे। दे दे बस, का हो जाए? ये कोन हे का, ये लइका का? ये पड़ोसी ताय साले। पड़ोसी हे। ओम गदगद गदगद। ये फूल पतरी ल धरो बेटा। ओ मोर कर समय नइ हे, जल्दी जल्दी पढ़हूँ मैं। नहीं महाराज, आराम से पढ़। का होगे मोला, का जादू डारे, ए फूलकुंवर वो। का होगे मोला, का जादू डारे, ए फूलकुंवर वो। सपना मा मोला जगा के कुछ मुस्काए वो। सपना मा मोला जगा के कुछ मुस्काए वो। तो सोझा बैठे थी बैठा। सोझे तो बैठे, बोल ऐश्वर्या राय की जय। मैं कहे रहेंव साढ़ू तो लेके जाती, मत बनाए ना कहिके। तब मैं का जानों यार। अरे देख गा, ये कोन हे लइका का? ये तो मोर छोटे साढ़ू हरे। अच्छा। अरे ओकर घर वाले के बता ना। एकरे घर वाली हरे। अच्छा, एकर? हव। हे भगवान। ये सभी माइक का रिपीट कम कर देंगे। सुमा डोरी रहितिस ते गोड़ में फांसी लगा लेतेंव रे। काबर महाराज? अइसन ला अइसन कइसे मिल गे देवता? ओम गदगिद गदगिद। ए, फूल पत्ती धरे हो ना बेटा? हाँ, ये ले। ओम हर हर गंगा काशी में, पाप कटे बदमाशी में, जे देखे सपट के, वो मरे अपट के। खा पियो डट के, सुबह लोटा धर के तरिया जाना जरूरी है। स्वाहा। ओम गदगिद गदगिद। का आवाज निकलिस महाराज? संगवारी रे तोला झुलना झुलाहूँ आमा के डार मा। मयारू रे तोला झुलना झुलाहूँ आमा के डार मा। मंझनिया तरिया पार मा आबे। मंझनिया तरिया पार मा आबे, बइठे रहूँ इंतजार मा, इंतजार मा। संगवारी रे। अरे, अरे, कइसे करथस रे? मार डरही काय मन हरे? एला का हो गे रे? एकर बैगुन काबर बाढ़त हवे? ये सब का होवत महाराज, मोला कुछ समझ नइ आत हे। अरे मोला खुद समझ नइ आवत हे। त तोरे मंत्र से होवत हे सब ह। अरे त मैं हा भगवान ला मस्त बला के झुलना झुलाहूँ कहत हँव। अच्छा। अब ये का समझत तेला ये जानही जी। ए महाराज, ए महाराज। आय। अउ मंझनिया तरिया पार आबे कथस, हाँ। त वो टूरी त नइ आँव कथे गा। तुँहर गाँव तरिया म बड़ चिचिक खुंदथे कथे। अबे तोरई मुँह के, तोला देख के टूरी टूरी कुकुर घलोक नइ होती। बइठ बे। बीच में पक्क ले मारत रही सुतई मुँह के। ओम गदगीद गदगीद। ये ले फूल पत्री धर बेटा। ओम करेला लागे करवइन, भाटा लागे बिजर्रा, मुरई लागे पदरइन, स्वाहा। गौरी गणेश में चढ़ा दे बेटा। अइसे मैं तो दिल तोला दे देतेंव, मैं तो दिल तोला दे देतेंव, तहूँ दिल मोला दे देना, तोर बर ये दौना मया लागे ना, तोर बर ये दौना मया लागे ना, तोर बर ये दौना मया लागे ना, तोर बर ये दौना मया लागे ना। ए महाराज! अरे, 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 देख रे, रे। ये मारी डरही का टुरा मन हरे। कौन सा बांध ढील दिया रे? कइसे चटक गे रिहिस का रे? मैं कुछ नहीं बोल सकूं अब, मोर हवा टाइट सब निकल गई। ए महाराज! राम राम। अब जौन बने का तौन, अरे जौन बने का तौन, अब तोर मुड़ी नइ बचे भैया। भारत माता की कसम, कानून की कसम, मैं छोड़ेगा नहीं तेरे को रे। साले सुतई मुँह के, रही रही घेरी बेरी परेशान करके रख दे भाई। सोज भाई पूजा पाठ ल घलोक नइ करन देवत हे। पूजा पाठ ल बने करन दे नहीं, आज शांति से तुमन काबर डिस्टर्ब करत हव महाराज ल? गदगीद, गदगीद। ओम वक्रतुंड महाकाय, यहाँ काय, वहाँ काय। ओम गदगीद, गदगीद। महाराज। हाँ? वइसे तोला देख के महू ला एक ठो गाना याद आथे। सुनाओ। अरे दिल खुश फेफड़ा उदास हो गे रे। हाँ, ले सुना। नीम के डारा ले चिरैया बोले। आनंद ही आनंद। आवत हे जोहिया अपन गाँव ले। हाय रे मोर करेल। ओहो। नीम के डारा ले चिरैया बोले, आवत हे जोहिया अपन गाँव ले। नीम के डारा ले चिरैया बोले, आवत हे जोहिया अपन गाँव ले। जपत माला बना के, जपत माला बना के, जपत माला बना के। नीम के डारा ले। देवी बिपाशा बसु की जय। ओम गदगीत गदगीत। महाराज, ये का होगे गा? हैं? ए, झुमुक। नस मन अड़ डरिस का महाराज का? कोन जनी भाई, मैं नइ जानंव। ए ले। हे, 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 हे। ला, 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 ला। एक झलक मा मोला दीवाना बनाए। मया होगे रे तोर संग, मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। पहली नजर मा जादू चला, एक झलक मा मोला दीवाना बनाए। मया होगे रे तोर संग, मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। अरे रुक ना रे। कइसे झुमुक? तुंहर घर हे आदमी। भारत माता की। जय, जय। सर, जय हिंद। ये सब का होवत हे यार, मोला कुछ समझ नइ आत हे घर में। अरे मोला खुद समझ नइ आवत हे। एमन न मंत्र पढ़न देवत हे, न पूजा पाठ करन। काय पूजा? तो काय? एकरे सेती कि जब ले आए शोले, सब साय साय करत हे। नहीं, शोले नो हरे, डोले हरे, डोले। तेरे कहाँ बेईमान। ओम गदगीत गदगीत, बोल अमिताभ बच्चन की जय। ओम हरियर गोभी सादा मुरई, हे लाल भाजी अरन पपाई, का साग रांधे सीता चना आलू हरी। जय हो, जय हो। गौरी गणेश में चढ़ा दे बेटा। ओम गदगीत गदगीत। आबे आबे रानी अमरैया मा वो, मया के बंधना बांध के। आबे आबे रानी अमरैया मा वो, मया के बंधना बांध के। आना नैन मिला लेबो, होंठ मिला लेबो, नैन मिला लेबो, होंठ मिला लेबो, देखन दे चेहरा उघार के। आबे आबे रानी अमरैया मा वो, मया के बंधना बांध के। आबे आबे रानी अमरैया मा वो, मया के बंधना बांध के। ए महाराज, मैं तोला सत्यनारायण के कथा कहिके बुलाए रहे हों, ते त यहाँ प्रेम कथा चालू कर देस। तो इही ह सत्यनारायण के ही प्रेम से ही कथा होथे गा। अइसे का? भजन के माध्यम से। हाँ। बोलिए अमिताभ बच्चन ऐश्वर्या राय की जय। ये ले बेटा, फूल पत्री ल धरो। हाँ। ओम अलख निरंजन, घसो गिल्ला मंजन, सुबेरे प्रेशर बनाए, बड़ा दुख भंजन स्वाहा। ए मेर चढ़ा दे बेटा। ओम गदगीत गदगीत। दई, कइसे अमारी भाजी नी सहात का रे? रे, अलकरहा बस्साइस रे। ए, झुमुक। हाँ महाराज। मोर कर ज्यादा समय नइ हे बेटा। का हे, सिग्नल घेरी बेरी निकलत हे। धर। अइसे, एला धरो। ओम, ओम हर हर गंगा का जी। अरे राम रमापति करे धने लेऊ, अउ तान के झापड़ चेथी ला देऊ। सोझ बाली बैठस रे। घेरी बेरी हुदरई कोच कहिए रोगहा के। अरे कहाँ सुतई मुके। ओम गदगीत गदगीत। हाँ, ए पूजा संपन्न होगे बेटा। हाँ, महाराज। अब ना, हाँ। चढ़ौतरी के पारी आगे ना। हाँ। अब सुंदर अकन ले चढ़ौतरी महाराज के दान दक्षिणा करो। हाँ, महाराज। हैं? ओम समर्पयामि, समर्पयामि, समर्पयामि ही। हाँ, अइसे हाथ जोड़ ले। हाँ। हाँ, अउ ते एक घाव कबे नोनी। हाँ। ते दू घाव कबे आए। अच्छा, एक बार कही में दू बार ते कहूँ? दू घाव कबे। हाँ। चढ़ोतरी जादा आही ना। ओम गदगीत गदगीत। ले ठीक हे ना? हाँ। बोलिए गजानंद स्वामी की जय। अपने अपने कुटुंब परिवार की जय। घर के देवी देवता की जय। स्थान देवता की जय। हाँ, ले नोनी। आज हमर घर। आज हमर घर। आज हमर घर, आज हमर घर। गृह प्रवेश के कथा में। गृह प्रवेश के कथा में। गृह प्रवेश के कथा में, गृह प्रवेश के कथा में। पूरा परिवार सहित। पूरा परिवार सहित। पूरा परिवार सहित, पूरा परिवार सहित। सुंदर कथा कराएन। सुंदर कथा कराएन। सुंदर कथा कराएन, सुंदर कथा कराएन। अब हमन दक्षिणा देवत हन। अब हमन दक्षिणा देवत हन। अब हमन दक्षिणा देवत हन, अब हमन दक्षिणा देवत हन। ले, ए, 2101 रुपया चढ़ा दे बेटा। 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 तेह चढ़ा ना गा। तेह चढ़ा ना गा। तेह चढ़ा ना गा। तेह चढ़ा ना गा। अरे त तुमन चढ़ाव ना गा। तुमन चढ़ाव ना गा। अरे त तुमन चढ़ाव ना गा। तुमन चढ़ाव ना गा। बड़ा बेटा बोला यार। अरे दादा, मैं महाराज होथों ना। मैं महाराज होथों ना। अरे दादा, मैं महाराज होथों ना। मैं महाराज होथों ना। बने बोलत हों का वो? हाँ। छोड़ हटा। सवा काठा धान चढ़ाव। सवा काठा धान चढ़ाव। सवा काठा धान चढ़ाव। सवा काठा धान चढ़ाव। त तुमन चढ़ाव ना गा। तुमन चढ़ाव ना गा। त तुमन चढ़ाव ना गा। तुमन चढ़ाव ना गा। कंट्रोल उदय, कंट्रोल। भगवान कसम, मैं महाराज नहीं होते ना, जला देते हूँ मैं अधक पालक। तुमन चढ़ोतरी चढ़ाव केहेंव गा। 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 मोर दिमाग ला झन खराब कर। मोर दिमाग ला खराब झन कर। मोर दिमाग ला झन खराब कर। मोर दिमाग ला झन खराब कर। मैं सनम, मैं दे दुआ दूँ बता दे। मैं दे दुआ दूँ बता दूँ। मैं दे दुआ दूँ बता दे। मैं दे दुआ दूँ बता दूँ। शांत, शांत। देख झुमुक, देख मैं महाराज हूँ ना। हाँ। तुमन जजमान हो ना। हाँ। है ना? हाँ। कथा केहेंव ना। हाँ। हाँ, त चढ़ोतरी चढ़ाव ना गा। चढ़ोतरी चढ़ाव ना गा। हाँ, त चढ़ोतरी चढ़ाव ना गा। चढ़ोतरी चढ़ाव ना गा। अरे, त तुमन चढ़ाव ना गा। तुमन चढ़ाव ना गा। तुमन चढ़ाव ना गा। तुमन चढ़ाव ना गा। का तमाशा यार, ये करो। चढ़ाना चढ़ाव, नहीं चढ़ाना मत चढ़ाव। मैं जात हूँ। होगे कथा। ओम गदगी गदगी। या, रुक ना महाराज, रुक ना गा। रुक ना महाराज। ये महाराज, ये सोले कऊ बाचे अच्छे रे। मैं दूंगा तोर पैसा, मैं दूंगा तेरे को पैसा। दे। मैं एक सवाल पूछेंगी तेरे से। एक सवाल पूछेंगी, ते पूछेगा। छेंगी। हाँ, बता। अगर मैं एक सवाल का जवाब दे दिया, हाँ। तो तू मेरे को 1000 रुपये देगा। ठीक। है ना? हाँ। अगर मैंने तेरा सवाल का जवाब दे दीजिए, हाँ। तो ती मेरे को 1000 देसी। एक तो छत्तीसगढ़ी में बोल ली, हिंदी में बोल ली। है ना? हाँ, ता? और तू अगर, हाँ। तू अगर मेरे को जवाब नहीं दे पाई, हाँ। तो तू मेरे को 1000 देना। अगर मैं अगर तेरी जवाब नहीं दे पाई, तो मैं तेरे को 100 रुपये देसी। चल पूछ, पूछ बेटा, पूछ। है ना? पूछ। मैं 2 साल से रायपुर में स्वरांजलि मानस परिवार के साथ रामायण में जाता हूँ। ठीक, ठीक। बहुत ज्ञान है मुझे। हाँ, है ना? रामायण का। हवे, हवे, लगाथे। ले पूछ, पूछ बेटा, पूछ। बहुत पढ़े रामायण, लेकिन ओकर कहीं नहीं हमायन। एक बात बता। हाँ। राजा दशरथ, हाँ, के के झन लइका रहिसे? चार झन। चार झन, वेरी गुड। राजा राम के के झन लइका रहिस हे? दू झन। राइट, ताली बजाओ। लव कुश के के झन लइका रहिस? ओकर बिहाव कहाँ होय रहिस रे, तेमा लइका होही? कोन बोलथे? मैं कथों। कोन बोलथे? मैं कहत हूँ। अरे कोन बोलथे? अरे मैं कहत हूँ बे। अच्छा बा। लव कुश के बिहाव होय हे लंका कांड के आखिरी पिक्चर में। हाँ। आखिरी पन्ना ल खोल के देख, है नी? एक तो तोर में फोरहूँ, नी मोर में फोरहूँ। अरे, लंका कांड के बाद रामायण सिराइस हे, तहान अउ कोन से पन्ना बाँच गे रे? चल खोल के देखी। मोर घर के पन्ना त बाँचे रहिस गा। एकर घर के पन्ना ल दियार चरत रहिस हे, अउ हमर घर के ल बछरू चर दिस का रे? ते मैं नी देखे हँव। हार गेस ना? ते हारे ते मैं हारे हँव? मैं हार गया, मैं हार गया हूँ। चल दिए तेरे को 100 रुपया। अब मैं पूछत हँव तेला, ते बता। तो पूछ। बताओ। ओके। एला हटा, नहीं त पर के पोंके। एक तो अमारी भाजी के मारे मैं परेशान हँव। हाँ, एती सुन बेटा। हाँ, ले, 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 हटा। हाँ, ले पूछत हँव। पूछ। बताबे ना? यस। पक्का? ओके। ठीक। मंदिर जाथस रे? यस, कौन सा मंदिर? मैं जानत रहेंव, ये उहीच ला सोरियाही कि। ये वाले। बस। अरे वइसन मंदिर नहीं रे, पूजा करे के मंदिर गा। माता देवाला। माता देवाला। बोल दुर्गा दाई की जय। है ना? हाँ। कोनो भी मंदिर होय, शंकर भगवान के मंदिर हे, कृष्ण भगवान के मंदिर हे, दुर्गा माता के मंदिर हे। नाक ले पोंछ ना भांचा। अतका लाम के चुचुआवत हे। मैं झोंकहूँ, मैं झोंकहूँ। जा झोंक के ला रे। एक काम कर भांचा, ओला ना कटोरी में झोंक। अउ ममा दाई ते काली जुआर आगी के अंगरा म कस के चुरोबे लाल होवत ले। अउ ते वो डोकरी दाई अच्छा पिट्टा हटपिट्टा ले अंगाकर रोटी रांधबे। उही म चुपर के खवाहूँ, थोकन भोगाही। महाराज, पूछो, पूछो। हाँ, हमें का हरे मंदिर। मंदिर। है ना? हाँ। त वो मंदिर हे। हाँ। अब ये का हरे? धरती हे। ये धरती हे, वो मंदिर हे, है ना? त वो मंदिर बड़े हे, ते धरती बड़े रे? वो पानी टंकी हे। अरे, ये तीत मंदिर हे रे। माता जी। हाँ, बता। वो का कहे, घाव पूछ। वो मंदिर बड़े हे, ते धरती बड़े? मंदिर बड़े। मंदिर बड़े ते धरती में काबर खड़े हे? धरती बड़े। ये धरती बड़े हे त शेषनाग के मुड़ी में काबर पड़े हे? शेषनाग बड़े। शेषनाग बड़े त शंकर भगवान के गला म काबर पड़े हे? शंकर भगवान बड़े। शंकर भगवान बड़े त कैलाश पर्वत में काबर पड़े हे? अरे! कैलाश पर्वत बड़े। कैलाश पर्वत बड़े त हनुमान जी के हाथ में काबर पड़े हे? हनुमान जी बड़े। हनुमान जी बड़े, पक्का? यस। त राम जी के चरण में काबर पड़े हे? राम जी बड़े। राम जी बड़े, पक्का? यस। त बनवास काबर चले हे? बनवास बड़े। बनवास बड़े, त ऋषि मुनि काबर खड़े हे? ये रे, कहाँ के? ऋषि मुनि बड़े गा। ऋषि मुनि बड़े, त भूख प्यास में काबर तपस्या में लीन हे? मैं नहीं जानूं भाई। हाँ, आगे बेटा लाइन में। अब मैं बताऊं रे, ये संसार में कोनो बड़े नहीं हे, ये पृथ्वी में कोनो बड़े नहीं हे, सिर्फ एक, सिर्फ एक हे जो ये संसार में सबले बड़े हे, अउ वो हरे माता पिता। माता पिता से बड़े ये संसार, ये तीनों लोक में कोनो नहीं हे। तेकर से भगवान घलोक हा जब जन्म लेथे ना, त माता पिता के सबसे पहली पूजा, सबसे पहली अर्चना करथे। समझे ना? भगवान कृष्ण कहा, चाहे भगवान राम कहा, राम घलोक अपन माता पिता के वचन के ही खातिर बनवास गिस। भगवान कृष्ण घलोक अपन माता पिता के वचन रखे बर कारावास ल तोड़िस। नहीं रे निर्बुद्धि, अउ रामायण में जाथंव कथस, हैं? माता पिता के चरण के सेवा कर, इही लोक में तोला स्वर्ग मिल जाही। वो लोक में जाए के जरूरत नहीं पड़े, स्वर्ग अउ नरक इहें हवे। समझे मूरख? पक्का? हार गेस ना? अब मोर बात ला मानबे ना? हाँ, पइसा मत दे, धरे रह तें हा। मोर एक ठन बात मानबे रे? हाँ। कसम खा। अरे तोर कसम खा, आज के बाद दारू नइ पियंव कहिके। आज के बाद, आज के बाद। दारू नइ पियंव कहिके। आजेच के बाद। हाँ। काली नहीं। आज से दारू नइ पियंव, कसम खा। आज के बाद दारू नइ पियंव। पक्का ना? पक्का। हाँ। कैमरा वाला रिकॉर्ड करत होथे। आय? कैमरा वाला रिकॉर्ड करत। देख ले भइया, ये कोनो दारू पीही त मोला बताबे। आज के बाद दारू नइ पिए। काबर? दारू वो सर्वनाश चीज हे, जे घर, कुटुंब, परिवार, समाज, देश विदेश सब ला बर्बाद कर देथे, है ना? चाहे कोई भी नशा हो, छोटे हो चाहे बड़े हो, नशा ला छोड़ो अउ सुंदर जीवन जियो। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। हाँ, ये दे, कथा होगे बेटा, मैं जावत हंव, मोर दूसरा जगह का हे, अभी काली जुवार हवन हे, दो कथा पढ़े बर जाए बर हे, है ना भाई? तो मैं जावत हंव, बने सुंदर अकल रहू। ले महाराज। हाँ। आप मन के पूजा पाठ, ज्ञान, भक्ति से ना मैं बड़ा प्रसन्न होके, हाँ। 21.25 रुपया पैसा, हाँ। अउ 10.25 खंडी धान दान दक्षिणा करत हंव। खुश रहो। ए माधव, बहुत बढ़िया। महाराज ला पहुंचा देबे। हैं? अउ एला मोर घर झन पहुंचाबे। हाँ। एला दुर्गा माता के पंडाल में पहुंचा देबे। वाह। है ना? हाँ महाराज। अउ पूरा गांव भर ले सुंदर अकन ले प्रसाद बना खवाहू बेटा। ले ठीक हे महाराज, आपकी जय।